अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। नाज़रीन, आज मैं जो मौजू लेकर आपकी खिदमत में हाज़िर हुआ हूँ वो है एहतलाम। नाज़रीन, आज मैं आपको एहतलाम से मुतल्लिक़ तमाम मालूमात फराहम करूँगा। एहतलाम की अलामात, वजूहात, असबाब और इसका हर्बल तरीका इलाज क्या है, इसके साथ मैं अपने प्रोग्राम का बाकायदा आगाज़ करते हुए सबसे पहले नाज़रीन को बताना चाहता हूँ कि एहतलाम असल में है क्या। एहतलाम अगर सादे अल्फाज में इसकी तारीफ की जाए तो इसका मतलब मनी यानी सीमन के इखराज का दूसरा बेहतर रास्ता एहतलाम है। जो नौजवान शादीशुदा नहीं है या इनको खुद दस्ती का वक्त नहीं मिलता तो इनको एहतलाम हो जाता है। इसकी भी बहुत सारी वजूहात हैं। सबसे पहले तो ये बताता चलूँ कि एहतलाम है क्या। इंसान के अंदर कुदरती तौर पर इंतज़ाम मौजूद है। जब मर्द की शादी ना हुई हो और इसकी जिनसी ख्वाहिश पूरी ना हो तो इसकी उभरती हुई ख्वाहिश की वजह से वो अपने आप पर काबू नहीं रख पाता, यानी इसके अंदर जो मनी स्पर्म्स होते हैं वो उसको तंग कर रहे होते हैं कि किसी तरह से वो खारिज हो जाए और इसे सुकून मिल जाए। हालांकि ये एक कुदरती अमल है जिसका किसी किस्म का भी कोई नुकसान नहीं होता। इसका इखराज भी कुदरती तौर पर होता है ताकि मर्द बुराई से बच जाए और ज़ना की तरफ ना जाए। एहतलाम महीने में 2 या 3 दफ़ा हुआ करता है। अगर आप सेहतमंद हैं, 2 से 3 मरतबा एहतलाम हो जाए तो परेशान होने की बिल्कुल ज़रूरत नहीं, क्योंकि ये इसकी सेहत के लिए भी अच्छा है और इसका किसी किस्म का भी कोई नुकसान नहीं है और ना ये बीमारी है, क्योंकि ये कुदरती निज़ाम है। जिस एहतलाम की अभी बात की गई है वो कुदरती एहतलाम है। अब जिस एहतलाम की बात करने लगे हैं वो कुदरती एहतलाम नहीं है, बल्कि इसका इलाज भी बहुत ज़रूरी है। इसकी कुछ वजूहात हैं। थोड़े थोड़े वक्फे बाद एहतलाम होने लग जाता है, यानी एक हफ्ते में 2 या 3 बार एहतलाम होना, और बाक़ ऐसा होता है कि एक ही रात में 2 दफ़ा एहतलाम हो जाता है या 3 दफ़ा एहतलाम हो जाता है। बाज़ का एहतलाम ख्वाब से होता है और बाज़ का बगैर ख्वाब के भी एक रात में 2-3 दफ़ा एहतलाम होना शुरू होता है। बाज़ मरीजों के साथ ऐसा भी होता है कि मनी खारिज होती तो है मगर वो मसाने में चली जाती है, और जब मर्द पेशाब करता है तो इसमें खारिज होती है। ये अलामत मर्दाना कमजोरी की है। सोने से कबल पेशाब ना करना या सोने में पेशाब को रोकना भी इसका सबब है। एहतलाम की अलामात, रात या दिन में सोते वक्त मादा तौलीद खारिज होता है। बाज़ नौजवानों को तकरीबन रोजाना एक ही रात में 2-3 मरतबा एहतलाम होता है, जो कि खतरनाक और काबिल फिक्र अलामत है। एहतलाम की बीमारी में जिस्म सूखने लगता है, बदन की हड्डियां नुमाया हो जाती हैं, हर वक्त थकन और सुस्ती रहती है, जिससे में कमजोरी बढ़ती जाती है, नज़र कमज़ोर होने लगती है और आखिरकार मर्दाना कमजोरी होने से जिंदगी बेरौनक हो जाती है। तो नाज़रीन, अब मैं आपको एहतलाम का इलाज बताता हूँ। तमाम जिनसी अमराज बशमूल एहतलाम के लिए इलाज में बेहतरीन इंतखाब कुदरती तरीका इलाज ही है, और सबसे ज़्यादा अहमियत भी कुदरती तरीका इलाज को हासिल है, क्योंकि अक्सर एलोपैथिक अद्वियात और मुख्तलिफ नायल डॉक्टर्स हुक्मा हजरात के इलाज से वक्ती आराम तो आ जाता है, लेकिन बाद में फिर मर्ज दोबारा अपनी असली हालत में वापस आ जाता है। इसके अलावा गैर मेयारी अद्वियात के इस्तेमाल से लोग मजीद अमराज का शिकार होने लगते हैं। यही वजह है कि ख्वातीन हजरात अपने तमाम जिनसी अमराज, पेचीदा और पोशीदा अमराज के इलाज के लिए हर्बल यानी कुदरती तरीके इलाज पर ही ज़्यादा भरोसा करते हैं। हमारे इदारे के डॉक्टर्स, हुक्मा, साइंसदानों, फार्मासिस्ट, तिब्बी माहिरीन की टीम ने मर्ज के असल असबाब को मद्देनजर रखते हुए कदीम व जदीद तहकीक के निचोड़ और अपने तवील तिब्बी मशाहदात की रोशनी में मुख्तलिफ जड़ी बूटियों पर रिसर्च करने के बाद एहतलाम का मुकम्मल इलाज दरियाफ्त किया है। तासीर दवाखाने पर एहतलाम का इलाज मुकम्मल तशखीस के बाद किया जाता है। इसी वजह से हमारे पास मरीज मुतमिन होकर इलाज करवाते हैं। हमारे यहाँ मुकम्मल तौर पर कुदरती जड़ी बूटियों और कीमती मरकबात पर मुश्तमिल तासीर दवाखाने का एहतलाम के लिए इलाज, जिसकी खास बात यह है कि मर्ज का सिर्फ चंद दिनों में ही मुकम्मल खात्मा कर देता है। तासीर दवाखाने के एक दफ़ा के इलाज से आपको इंशाअल्लाह ये दोबारा मसला दरपेश नहीं होगा। हमारे पास एहतलाम का शिकार सैकड़ों लोग आते हैं, जिनमें ज़्यादा तादाद नौजवानों की होती है जो ज़्यादातर इस मर्ज का शिकार होते हैं, जो तरह तरह के इलाज करवा कर भी और तरह तरह के अद्वियात इस्तेमाल कर भी मायूस हो चुके होते हैं। मुतमिन होकर हमसे इलाज करवाते हैं और अल्लाह का लाख लाख शुक्र है कि हमारा मरीज आज तक मायूस नहीं होता।
میں تمام لوگوں کو بتانا چاہتا ہوں کہ قدرتی طریقے علاج پر بھروسہ کریں، کیونکہ یہ وہ واحد علاج ہے جس کے کسی بھی قسم کے سائیڈ ایفیکٹ نہیں ہیں۔ اگر آپ بھی اطلام جیسے جنسی مرض میں مبتلا ہیں تو دیر نہ کریں، بلکہ اپوائنٹمنٹ لے کر تحصیل دواخانہ تشریف لائیں اور مکمل چیک اپ کروا کر میڈیسن لیں اور بنا کسی سائیڈ ایفیکٹ کے اس موذی مرض سے مکمل طور پر ہمیشہ کے لیے چھٹکارا پائیں۔ ہمارے علاج سے آپ اپنی ضائع شدہ مردانہ طاقت کو دوبارہ بحال کر سکیں گے اور خوشگوار زندگی کو مزید خوشگوار اور بہتر بنائیں گے۔ ہر طرح کے جنسی پیچیدہ اور پوشیدہ امراض کے علاج کے لیے آج ہی تشریف لائیں۔ ناظرین، اب میں آپ کو بتاتا ہوں کہ اطلام سے بچاؤ کی احتیاطی تدابیر اور پرہیز کیا ہے، جن پر عمل کر کے اس مرض سے بچا جا سکتا ہے۔ غذا اور پرہیز ازالہ مرض میں بہت معاون ہوتے ہیں۔ ہر قسم کی کھٹی چیزیں، تلی ہوئی اشیاء اور تیز مرچ مسالہ جات وغیرہ سے مکمل پرہیز کریں۔ کوشش کریں کہ قبض نہ ہو۔ قبض ہو اسے دور کرنے کے لیے 1 چمچ اسپول رات کو روزانہ کھائیں۔ کھانا کھاتے ہی بیڈ پر چلے جانا درست نہیں ہے۔ سونے سے تقریباً 2.5 گھنٹے پہلے کھانا کھائیں۔ تمام قسم کی سبزیاں، پھل، انڈے کی سفیدی وغیرہ استعمال کریں۔ اطلام سے بچنے کے لیے احتیاطی تدابیر اور ضروری ہدایات پر عمل پیرا ہونا ضروری ہے۔ میں آپ کو بتاتا چلوں اس سے بچنے کے لیے کون کون سی احتیاطی تدابیر اور ضروری ہدایات ہیں۔ نگاہوں کی حفاظت کی جائے، جو کوئی فحش منظر دیکھے اس سے نظریں ٹالیں۔ خیالات کو پاکیزہ رکھنے کی کوشش کی جائے، نکاح میں جلدی کی جائے اور خود کو اپنی شریک حیات تک محدود رکھا جائے۔ غذا کو سادہ رکھا جائے تاکہ سفری جذبات کم پیدا ہوں۔ کسی قسم کے گناہ ساز ہونے کے فوراً بعد مایوس نہ ہو، بلکہ توبہ کر کے نئے سرے سے محنت میں لگ جائیں۔ خود کو مصروف رکھیں، زیادہ سے زیادہ مثبت سرگرمیاں شروع کریں۔ جذبات کو بھڑکانے والی فلمیں، ڈرامے، ناول یا رسائل و جرائد سے پرہیز کریں۔ جسمانی مشقت کریں اور کسی قسم کے کھیل کود یا جسمانی ورزش میں خود کو مصروف رکھیں۔ تو ناظرین، امید کرتا ہوں آج کا پروگرام آپ کو پسند آیا ہوگا اور بہت سی مفید معلومات آپ کو حاصل ہوئی ہوں گی۔ تو جی ناظرین، آج کا پروگرام میں یہیں ختم کرتا ہوں اور اگلے پروگرام میں نئے ٹاپک اور نئی معلومات کے ساتھ آپ کی خدمت میں حاضر ہوگا۔ تب تک کے لیے مجھے اجازت دیں اور اپنا خیال رکھیں۔ اللہ حافظ۔ تو جی ناظرین، یہ تھے بین الاقوامی شہرت یافتہ جناب حکیم و ڈاکٹر طارق محمود تاثیر صاحب، جنہوں نے بہت ہی اچھے انداز میں اطلام سے متعلق بہترین رہنمائی فراہم کی، اس کا بہترین علاج اور دیگر تمام باتیں جو کہ اس مسئلے سے متعلق ضروری تھیں وہ سب بتائیں۔ امید ہے آپ ضرور ڈاکٹر صاحب کی بتائی ہوئی باتوں پر عمل کریں گے اور ایسے لوگوں تک آپ کی باتیں پہنچائیں گے جو ہر طرح کے علاج اور مختلف ادویات استعمال کر کے بھی صحتیاب نہیں ہو سکے، تاکہ وہ جلد از جلد حکیم و ڈاکٹر طارق محمود تاثیر سے اپنا علاج کروا کر اس موذی مرض سے مستقل نجات حاصل کر سکیں۔ اس کے علاوہ فری مشورے اور علاج کے لیے آج ہی تحصیل دواخانہ تشریف لائیں۔ Welcome to Taysir Dawakana, dear patient. This is for your kind information. If you want to contact or call to Taysir Dawakana, our call time is 10 a.m. to 8 p.m. Friday off. Hakeem and Dr. Tariq Mahmood Taysir, consultant sexologist, alternative medicine, specialist expert male and female, infertility chairman Taysir Patient Welfare Society, 0304-9552889, 0300-9552889, 0321-9552889. You can contact to Taysir Medical Board, Hakeems and Lady Doctors, for consultation about the old complicated and hidden sexual problems, male and female infertility, and all general diseases. Our contact numbers are given below: 0333-5501390, 0323-5501390, for free consultation. Erection stiffness duration, erectile dysfunction, lose erection, please contact on these numbers:
0332-5607654, 0331-5607654. For free consultation. Regarding penis enlargement treatment. Bent penis, curvature penis, small penis. Please contact on these numbers. 0337-7007101, 0332-7007101. Female consultation. Women health issues, Lecorhea periods problem, small breast, male and female infertility and all general height, weight lose, weight gain. Please contact on these numbers. 0336-5777696 for female consultation. Women health issues, height, Lecorhea periods problem, small breast size, pregnancy, male and female infertility, all general diseases. Please contact on these numbers. 0336-5777697, 0332-1500540. In case of any emergency, you can contact directly to Dr. Tariq Mahmood Taysir. 0332-1500549. Address: Taysir Dawakana and Taysir Herbal Pharma, I-111, Iqbal Road, attached, Punjab Bank, near Comedy Chowk, Rawalpindi, Pakistan. Websites: www.tasirdawakana.com, www.tasirlabs.com, www.drtariqtasir.com, www.tasirlab.com, www.tasirherbalpharma.com.